हेलो। हाँ, जयराम भाई। जयराम, कहाँ हस रे? ए दे घर में हों यार। ला ना यार, ये मेर सकलाए हवन। काबर जी? गणेश उणेश बिठाबो तेकर बर चंदा मांगे लगही। हाँ। तेकर बर जाना हे का चंदा मांगे बर? हाँ, ठीक हे ना। चला जल्दी आ। चल आवत। घरे में रहबे। हाँ। हाँ, ठीक। जयराम भैया मन ला। जयराम, आ बैठ, बैठ, बैठ। त 35 फीट के गणेश भगवान के ऑर्डर दे हवन। दादा रे बा। त चंदा मांगे लगही। अउ का हमरो के बजट नइ हे। हाँ। दिन ह उठ गे हवय। त मांगे लगही कइसनो करके। नहीं, मांगे बिना कुछ होय नहीं। वाला भी ऑर्डर दे दे हन। त पैसा जरूरी हे। त ओकरे बर हरे बुला रहे थे, हाँ? नहीं, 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 चला, चला। ठीक है। टाइम मत करो। राकेश, तैं जा, पर्ची लेके आबे। हाँ। दर्शन फोटो स्टूडियो जाबे, ठीक है? हाँ। ऑर्डर दे रहे मैं, हाँ। धर के लाबे बस। हाँ। अब तभो ये भी 1 रुपया नहीं समिति में। नहीं, हवय, कम हवय। लेकिन मांगे लगही ना, बाद में कोई नहीं दे। हाँ, नवरात्रि भर तो भी चाहिए तो। जल्दी आबे तो ना जाबो। हाँ, तीन मुखी से पांच मुखी वाला हे। वो तीन मुखी वाला। वाला बढ़िया तो तीन। चलो ना तो चलता। चल, चल। चलो, जरूरी है। अब होगा। हाँ, कोन हे गा? या, सर्वे वाले लगथे गा। हाँ। आओ बेटा भैया, आओ। का चीज के सर्वे भैया? ये चंदा मांगे आन भैया। चंदा मांगे ला आए हो? हाँ। साले हो, मारहूँ, मार के भगाहूँ साले हो, चंदा मांगे ला आए हो। कइसे चंदा मांगत हो साले हो? मोर एक झन बेटी तुमन ला दे दूँ साले हो। वो चंदा नहीं भैया, गणेश के चंदा मांगे ला आएन गा। अरे, अइसे कहान गा, मैं चंदा मांगे ला आएन तुमन। काका सुनत तको नहीं थे हम। या, मैं आने समझ गे रहेंव गा, मोर एक झन बेटी चंदा तेल मांगत हे। तमन कहीं नहीं बोलत रहे। हाँ, नहीं, नहीं, अइसे गणेश चंदा कहान गा, हाँ, ठीक हे, ठीक। हाँ, तो चंदा मांगे आन ओकरे बर। हाँ, हाँ, मैं आने समझ गे रहेंव गा। हाँ, हाँ, पर्ची का। हाँ, हाँ। कितना काटा काका? 1000 काट देना। 1000 नहीं गा, 1000 नहीं गा। तुमन 1000 रुपया लेके इसने मांग मांग के खात हव। 101 रुपया काट। तो ओतका महंगा वाला गणेश आवत ना का? तो कहाँ महंगा गा? गांव भर मांगत हव, कतका होथे? 35 फीट के गणेश हे ना? 35 फीट के गणेश। कहाँ 35 फीट के गा? 4 हाथ के गणेश आय नान अकन। पेपर में ही देख के देख ले। पेपर में आही, ठीक हे गा, 101 रुपया काट गा। देख, देख, सही में। ले भैया। अउ सरपंच साहब, तोरे करा जात रहे, बढ़िया मिल गे चौरा में। काबर जात रहे गा? बैठा ना। हाँ। बैठ बेटा, बैठा। हाँ। बैठ जा। का हे, तोर से थोड़ा सहयोग चाहिए रहिस हवय। का चीज के गा? का हे, हमन गणेश बैठारत हन। हाँ। तो ओकरे बर हे चंदा चाहिए रहिस हे। मेन देबो, काबर नहीं देबो गा? तो कोन मेर बैठही गा गणेश भगवान हा? वो रावण भाटा में बैठही, एदी जगह नहीं हे। अच्छा। अउ 35 फीट के गणेश हे। तो ओतेक बला का करहू लाग गा? तो कैसे पूरा थोड़ा दर्शन भी देखही ना, आन आन का कौन आदमी भी आहे। अउ मस्त बड़े जन हे, पेपर में भी आए रहिस हवय। अच्छा, अच्छा। दिन ते अउ तीन मुड़ी के। हाँ, हाँ। हाँ। लेन भी देबो, काबर नहीं देबो गा? अब सरपंच जनता। अब गाँव काट ले भाई। अब गाँव के सरपंच तो दे लगही। लेना अब तो हम डाले फूल हे हवे गा। अब देख के काट ला। हाँ। ले 5000 काट। 5000 मत कटवा गा। काबर का? 51 रुपये ले लेबे। नहीं, नहीं, नहीं गा, कमई धमई नहीं हे सरपंच में। 51 रुपया काट लो। अउ सरपंच तो नहीं, मइके चल दे हे तीजा बांधे बर। हाँ, हाँ। 51 रुपया काट लो भाई। 5000 का। तो कम से कम गाँव के मेन हो सकते हैं। सरपंच अउ सियान आते हैं तो कम से कम तैं सहयोग देबे तब अगला मन दिही, नहीं तो तोरे ल देख के अउ अगला मन कम कम दिही। है का? ले तो 4000 काट लो। हाँ। 1000 नवरात्रि में लूहूँ। हाँ, ठीक है, हाँ। ले, ये कर दे, साइन कर दे। दे न त गा, मोला करे ल नहीं आवे साइन उन, अंगूठा वाला आंव गा। ये पेला धर रे बाबू। कोन मेर करना गा? दे दिए, हाँ। ये ले, ये ले भाई, हो गया साइन। हो गया? चल ठीक है। तू का सरपंच बने, तहूँ साइन ही नहीं मारे ल आवय। तो कैसे करबे गा? बने लागथे गाँव देखते हुए। तू का सरपंच है, ये अंगूठा बर मारथस ते, हाँ। तो का करबे गुड्डू, सरपंचिन के साइन चलथे, नहीं रहे कभू कभू कर देथंव मैं, हाँ। हाँ, तबो ठीक है। अब नहीं, ये तो करे लागिस गा। हाँ, हाँ, जरूरी आदमी का है, कम से कम खाली आही जाही, तेकर से बने साइन करके आ। हाँ, हाँ। बढ़िया। हाँ। चल ठीक है रामअवतार, चल जाता हूँ सरपंच साहब। हाँ, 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 हाँ। ठीक। ये दे, ये साले तो गुटखा खाथे। अउ ओती हमन तोला काबर भेजे रहेन? मैं खेत गे रहेंव भैया। त उही नहीं पता बे। हमन जो खोजे हन साले तोला। अब फोन लगा तो लगत नहीं तो फोन। ओ, स्विच ऑफ हे ना। तो जल्दी कर, जाबो ती चल। चल। टाइम होत हे। ले चंदा दे बेटा। का चंदा? गणेश के। नी मिलय चंदा उंदा। अरे, का गोटिया होथे तो कैसे कैसे की नो हाँ भैया, गोटिया उटिया के सब झन लूट डरिस, मोला 1 रुपया नहीं है बैंक में। बैंक बराबर मतलब कैसे रखे ना? नहीं है, पैसा कौड़ी नहीं है, जावा तुमन ए मेर ले। तो चल दे, दे लगे। साले हो, पैसा मांग के गणेश बैठाथो, गांजा फूकथो साले हो, गणेश के पाछू में। भैया, दुनिया भर में मत गोठाते हैं। ते फालतू बात मत कर साले हो, तुम चुतिया बना बना 35 फीट के साले 150 गणेश ला बैठाथो, हैं? बता रे। का हे ना दाऊ, माना लाथे। अउ देखत हस मौसम ला, पानी गिरत हे, त लावत लावत घुरत घुरत 1.5 फीट बढ़थे। ठीक है बेटा हो, 1.5 फीट बढ़थे जानत हूँ, लेकिन तुमन गलत करत हो ना। लेकिन गांजा उंजा काबर पीथो तुमन, गणेश बैठाथो, अरे ठीक हमन अपन पैसा अरे 35 फीट बैठा रहो या 1.5 फीट बैठा रहो, ठीक करत हो। लेकिन मैं चंदा काट के नहीं दऊँ, साले हो चंदा के पैसा मांगथो। हाँ, फिर बीड़ी पीथो, सिगरेट पीथो, गांजा पीथो, थोड़ी दूर है भाई मैं। देना दे नहीं देवे। साले हो, छोड़ दे,